मान व सम्मान के योग्य बुजुर्गों, नौजवान साथियों, माताओं, मेरी प्यारी प्यारी बहनों, राम राम। ना कोई किसी का बाप और भाई, ना कोई मित्र प्यारा, ना कोई किसी का चाचा ताऊ, ना कोई और सहारा। दुनिया है दो दिन का। माँ। खास के भी आस को हो। ए, जब बोले पड़्या खासणा के जरूरी, कित जा रही है माँ? शर्म नाम की तो चीज ए कोनी होगी। पानी। सीधा ही भीतर बड़ गया। पाणी दो एक गिलास। क्यां तै देऊं पाणी, बिंदोले खा के रहा है। ए, साइकिल पे आया हूँ मैं, उसका पतरामणिया का जा रहा था, थोड़ा काम था। क्यां ए पै कोनी आया तू, भीतर बड़ा न्यू देखा घरां कोए कोन्या। शर्म कोनी आंदी तन्नै, बेशरम हो रहा है कती। हैं? न्यू तो देखणा चाहिए, कम तै कम घर का बड्डा है, तो बाहर बैठ जा, उड़ै आ जाए तेरे खातर चाह पाणी। जुलम हो गए बेबे, आए मैं तो माँ नै बूझूं था, थारे तै तो मन्नै किमे कही भी कोन्या। तो फेर माँ भीतर कमरे में पावेगी के? बाहर बैठ के बूझ ले, उड़ै तो रुक्का मार ले। ये यो पाणी का पेंडा धरा था, मन्नै सोची तम क्यों दुखी करी, एक घूंट पाणी पी लूं। अरे। वो देखणा चाहो है बेबे यो, असली बात तो या, इसका मौका कोन्या लागता। मैं न्यू कहूँ शरमा ले ना पेट्टा का कदे न कदे। हाथ लाइए। के बात सै? बात के होती? घणी गाखड़न की जरूरत ना है, हम ना करां इसका। हाँ तो ना करे फेर, कुण कहे तन्नै, अब तू इसका कर दे। अगला कह है, इन्नै ब्याहंदी क्यों ना तू, यो ब्याह क्यों ना, फूक्या क्यों ना तन्नै? ना ब्याहूं। ना ब्याह तो हम ना ओटां। हाँ तो कुण कहे तन्नै ओटे? जेठ का भरोसा बालक कोनी जाम राखे, अपने दम पर जाम राख्या है, समझ गई? ना करा तो मत ना करया करे, पर छोरे तै उल्टा सीधा नहीं बोलेगी। माँ, बस ना। के बस भाई, घरां बड़न का भी चोर हो गया तू तो है। ये उसर सिंडी आ रही है ना, ये किसी नै ढूंढ में बड़न देंगी? और तू घणी हूर की परी है के? तो बाहर राख्या कर इसनै। क्यां तै राखूं बाहर? आधे का हकदार है, जिधर मांगण लगे ना, गाल में पाऊंगे कासण सारे। मैं इनको ऐसा केस लगवा दूंगी, लिकड़े नहीं गे माँ बेटा जेल तै बाहर, पहले बताण लाग रही हूँ। अब इतना जाम रखा है ना, तो अपना करया करे। जाओ बेबे, कर लो, थारा काम कर लो। करया करे। गिरी ओड़ी होगी तू, हर तरह यो लाल। ए जाओ, कर लो काम अपना। हम क्यों जावां? तू ले, क्या बात है? हिसाब तरा ले। जाओ। नाश करवा के माना कि जितना सूधा बनण लाग रहा, उतना सूधा कोन्या। ठीक सै। ब्याह दे। इसा मारूंगी मुंह पर थप्पड़, मर जाएगी एक का मैं। हरामजादी। क्यों मारेगी? हाथ भी ना ला सकती तू, ठीक सै, कदे घणी अंडन बनती हो। जा। जा। राबड़ी पी जाइए रे, तेरी चाची ने दी है। गड्ढो गोल के प्या दो ने, सुथरा डाले, चाची ने दी सै। ले भाई, यो कड़े रोटी पहुंचाओ था खेत में, इन्हें तो आपे सोधी कोन्या। यो तड़के तड़के शुरू हो गया। सो लिया? हैं? सो लिया के? हाँ। कूलर चला द्यूं, बेड पर बढ़िया नींद आ जाएगी। न्यू देख कित पड़्या है, ओ बेहूदे। अरे खाट पे तो सुत्या सूं, बरंडा में और के। ये चिच्चड़ चढ़ जाएंगे, मैसा के ठाण में है, उठ ले। चिच्चड़? तड़के तड़के जो क्या वो तू, हैं? न्यू बता दे, तन्ने क्यों जिंदगी खराब कर दी, हैं? अरे क्यों गैल लाग रहा है मेरे भी और उस छोरे का भी? अरे जी लेण दे, तेरी वजह तो उस छोरे ने सुननी पड़ रही है, उन्हें घर में भी ना बड़न देते। इसा बाप होया करे के कोई तेरे वर्गा? उठ ले। न्यू बता, वो संजय आड़े आ जा रे, मतलब कौन के कैसे, मैं आराम तो लेट रहा हूँ आड़े। खड़ा हो ले। हाँ? खड़ा हो। डट जा, दोनों कुकर, डट जा, ले। पाड़ दे, पाड़ दे इन्ने भी। ल्याणे तो इसी तिसी में गए, पैरे पैरे पाड़ दे। मैं ऐसा की रुखाळ करूँ सूं, चोर आ रहे हैं आजकल तो मेरा ले जा सा ट्रक भर के ना। अच्छा। गलत कोन्या मैं। तू अपने घर की रुखाळ कर ले ना, तू डांगरा की रुखाळ करण लाग रहा। अरे ओ छोरा, ओ ना पढ़्या, ना लिख्या, अरे जिम्मेवार बाप ना बना था, तो मर जाया टेम तै। देख, सरकारी स्कूल जमा छाती पे सै, इब्बी भी बालक पढ़े सै। संजय घाल्या पांचवीं तक नहीं जा तो मेरा के कसूर? के मैं करे? पढ़ूं? के करे? जिसका बाप दारू पी पी का गाला में पड़ेगा, वो बालक पढ़ेगा के? सरकारी में किताब इतनी मिले है, झोला भर जिया सा किताबा का। बस। बालक पढ़नी आना चाहिए, मेरी गलती कड़े है? तू जाके देख, तू पढ़ी, तेरे बाप ने तो घाली होगी, गोबर पाथ्या सै और एक जबान तर तर चल रहा है तू। हैं? इतने नहीं चल्या करें। अच्छा, मेरी जुबान दिखे है तने, तने अपनी करतूत ना दिखती। अरे जिसका बाप बेवड़ा हो, भाइयां धोरै कमाण का साधन नहीं हो, वो छोरे ने अपने हाड़ काले कर लिए। आज वो एक एक रोटी ने तरसे है, उन मुंह आई बके है, पर बाप का के सेहत पर वो के दे दे। मैं तो दूंगी। बस, और मेरे भी घाल ले चप्पल, मेरी जुत्ती कड़े है? जुत्ती मेरे सिर पे है। देख, डट जा, यो धोती भी खुल गई के? यो तो सांगे को गोले बड़े में हो गया। आड़े नुहाऊंगा तने, मेरी प्यारी, चिंता ना करे, जोहड़ माली चलूंगा। हाँ, चल। घरां मर ले पहले ते। इज्जत सै गाम में, नू खिन्नो की नू ना करे। तेरी? हाँ, गाम नू के है, राम राम खिन्नो, राम राम। हाँ। मैं तो मेरी मुठ दाए कोन्या, ना ढोल भर जा वोटां का मेरा नाम का। ना, ना उठिए भी ना तू। इसी बरसीन खत्म होई है, कती तूड़ी ने न्यू ए छोड़ दे हैं, बाखर गेरे पाछे भी मन मार के खावां हैं जमा। वो क्या कर रही है? सानी भेऊं थी स्याणा मैं तो। घणा ही टेम लाया, कित रह गए थे? वो धीरे धोरै चल्या गया, वो धीरे फेट गया मने। आज के कहा था धीरे तने? कह गया था वो बान बून की कह रहा था। धीरा और बान? हाँ। दो दिन पहले तो न्यू कहा था, गली में टेंट ना लागण द्यूं, अर आज वो बान देण की बात करे, हमने ना दुआणा बान बून उस पे। अरे पाछली बात ने भूल जा। के भूल जावे? इसे से बोल बोले थे, याद सै ना? एक ड्योढ़े के ऊपर ही बोले थे उसने, हैं? कोई बात ना, के हो गया? और काल का तो मेरा बलवान का तो है बान। बलवान का तड़के दे देंगे और धीरे के सांझ ने दे देंगे। राजी के बोल पड़या स्याणा, तू तो उड़े पिंगल गया। याद कोन रखदा पछली बात ने, उसने के के कह राखी है म्हारे तै। जो कह सै स्याणी, भाईचारे में सै, बात ना घणी बढ़ाया करते हैं। ठीक सै, तेरी मर्जी के आगे के म्हारी चालै है। न्यू बता, हेमलता धोरै फोन कर दिया, मन्नै कही थी। अरे स्याणी, हेमलता धोरै तो मन्नै जिब्बे कर दिया था, उसने फोन उठाया कोन्या। उसका फोन आ गया था और फिर वो आ जाएगी। ठीक सै, मैं तो न्यू ए बुलाऊं थी, माँ उसने बालक ब्याह रखे हैं, मन्नै इब्बे क्यां का बेरा कोन्या, माँ सारी बात बूझ बूझ के कर ल्यूं उस पे। चल रोटी खा ले, रीना है, घलवा ले। बाखर भी थोड़ी ए रह रही है। ना कोई किसी का बाप और भाई, ना कोई मित्र प्यारा, ना कोई किसी का चाचा ताऊ, ना कोई और सहारा। दुनिया है दो दिन का मेल, कोई आर्या कोई जार्या, कोई योगी कोई भोगी बण अपना कर्म निभार्या। नासवान संसार यो अर्जुन। ओम। नासवान संसार। छोरा दुखी ना होगा। नहीं बचा कुछ से। माँ, ले रुक जा, मैं तरवाऊंगा। अबे, तार दिया। तू क्यां ने दुखी हो थी, मैं ना काट लेऊं है। अरे, की हो गया? तू था कोन्या, मन्नै तो घणी हाण होगी आई ने। के कोन्या, ये लाकड़ी ने कटवा रखी थी, लेके जा थी उड़े भरोटे बांध बांध के। मैं तो ले ट्रैक्टर इसमें घाल के ले आया हूँ, घरां ले चलेंगे। रखी है? हाँ। ठीक सै बेटा, आ जा। मन्नै भी तेरा काम हलवा कर दिया इतना, तू भरोटी ना काटनी पड़ेगी। 20 बै कह रखी है, तू मन्नै दुखी होया करे। अरे मैं के दुखी हूँ थी, मैं काम तै दुखी कोन्या संजय, मैं तो बस ऊँ दुखी होगी भाई। पानी ना ले आई, ले मैं पी लूंगा, ये बता पसीना आ रहा हूँ अभी। अरे संजय। हाँ माँ। भाई मैं तन्ने कहूँ हूँ। के कह माँ? हाँ बेटा, तू तड़के भूखा बाणा आ गया, तन्ने न्यू बेरा अक रोज का काम सै, अपना दो रोटी खा के क्यों ना आवे? हैं? मैं पाछा आई लक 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 करती बेटा, रोटी तो खा के आए जानता बेटा, सारा दिन आड़े खेत में आंत मुस जाएंगी तेरी। माँ तन्ने बेरा है ना, तड़के तो चाय पी जा है मेरे पे, एक कप चाय पी के आ जाऊँ, और तड़के कड़े भूख रह है रोटियां की। भूख तो क्यों ना रहती, पर रोटियां के टाइम पर तो अगली कलेश कर दे है ना, रोना तो रोटियां ही का हो रहा है। कुछ ना। ज्याए तो कहूँ थी तन्ने बेटा। कुछ रोना ना हो रहा। ब्याह करवा लेता ना, आज किसे की नहीं सुननी पड़े। गदड़ देना तो घर के भीतर जा है, हैं? और कोई सी बोलन नहीं है स्यामी। पर आड़े भी तन्ने अपने पायां पे अपना आप कुल्हाड़ी मार ली। अरे कौन किसे के भाई है? माँ, तू तो बावली बात करन लाग रही है। जब मैं ब्याह करा लेता तो मेरा मेरा स्वार्थ पूरा होता। अरे इब देखे ना तू, दोनों भाई कामयाब हो गए, ब्याहे गए, कुछ दिन में इनके बालक चिड़क हो जाएंगे, उनके सहारे मेरा टाइम पास हो जाएगा। मन्ने कोई जरूरत ना भरमा ब्याह ब्यूह की। जिंदगी टाइम पास तै कोन्या खत्म होती, जिंदगी खत्म करण का मजा जब है, जब अपनी औलाद हो, अपना खुद का ब्याह हो, अपने सारे ठाठ हो, दूसरे तै क्यूँ जिंदगी खराब करता हांडै है तू? अरे उनकै इतनी भी प्रीत कोन्या, इतनी भी बेटा। माँ, तन्नै एक बात का बेरा है, अपणे खातर तो दुनिया जीवै है, जिंदगी जीण का भी मजा जब है, जब आपां दूसरे खातर जीवां। अर ये दूसरे ना हैं माँ, मेरे अपणे हैं, मेरे सगे भाई। बेटा, ना है कोई किसे का भाई, मान जा इस बात नै, इब भी हाँ भर दे, मैं कर ल्यूँगी किते जिकरा, उम्र कोनी ढली है, कदे न्यू माँ। माँ नै तो न्यू चुप करा दे है, माँ। मैं अपणी जिम्मेवारी तै भाजूं कोन्या, अर इनकी जिम्मेवारी मेरे कंधा पै है। क्यों भाई? किमे तो पूरी कर दी, किमे और रह रही हैं, और हो जाएंगी। कदे कोए अक नी धरे सैं तेरे हाथ पै, कमाण लाग। तो मन्नै करणा के है? मैं खेती करण तो लाग रहा, मैं इन तै दे दूं। फेर या क्यां तै करै है? क्यूँ लड़ै है? न्यू बता, जब तेरी एकली काया है, तो अपणी काया तै आदमी क्यूँकर पेट भर ल्यो, हैं? क्यूँ खेती में खेती हो रहा है तू? ए बेटा, मेरे पै तो यो दुख देख्या कोनी जांता, आगे तेरी मर्जी है भाई। माँ बाप तो न्यू सोच्या, अगर मेरे सारे बाळक एक से हो जां, जब संतुष्टि मिलै, तेरे ओड़ की कोन्या मेरै संतुष्टि। ठीक है, होड़ डीमरा बैठा है। तो माँ, तू खामखा की चिंता करण लाग रही, मैं ठीक सूं, मेरा के बिगड़ रहा है? अरे एक बात बता नै, मैं मेहनत तो करूँ हूँ, उन मेरे भाई यार के काम आवैंगे 2 रुपये। अब बता मन्नै के करणा है? अरे या मेहनत भी तेरे बाप नै सिखा दी, ऊती या मर चाहिए, इसके आगले पाछले भाई खाणा, रो द्यूँ मैं सब क्यांए नै, हैं? यो क्यां दीन का होंता ना बेटा, आज खूब तो पढ़ै है, खूब बढ़िया कितै नौकरी लागै है, क्यां नै खेती में जंग जोणी पड़ै है तन्नै, पर के करूँ, मन्नै दिहाड़े भुगते हैं, तो बेटा तो तू मेरा ए है, तेरे कर्म भी इसे लिकड़े। माँ, रो मत। देख, मेरी सुणन आळा कोई कोनी, एक तू ए है। अर तू मेरे धोरै बैठ कर रोओगी, मेरा काळजा पाट कै आवै माँ, मेरे तै रोंती कोन्या देखी जांती तू। ठीक सै, कोन्या रोंती, पर एक काम कर, आज माँ तो गई है खेत में, जो काम निमटाणा है ना, आज माँ बेटा निमटा देंगे। कल कित जागी? कल तन्नै लेकर जाएंगी। किते? ओ मेरी ढब्बण नी है वा, उसका कई बै फोन आ लिया रे, उसकी छोरी का ब्याह है, वा बान्या बैठ ली भाई, वा कति जमा न्यू सोच ले, दिन में तीन-तीन फोन करै है। तो माँ आज थोड़ी निमटैगा, वो तो अगले किल्ले में पाणी भी देणा है। अरे शिखर दोफारी हो जाएगी, 1 घंटा का आराम कर लूँ। अरे। तो कुणसा मैं आज ले ज्या सूं, तड़कै चालांगे, पाणी भी दिया जागा, आज रात आळी लाइट तै भर जागा वो अगला किल्ला, अर ना तो पड़्या रहण दे, सुसरिया नै करण दे उननै भी 2 दिन। चल तू 2 दिन ब्याह में मेरी गेल्या, बेरा तो पटैगा। वह कोन्या पांद रहे खेत में। आप आ जाएंगे, ठीक सै, पड़्या दिखेगा ना, आप कर लेंगे। वह भी जो इतना करते कुत्ते, तू करा उनकै आगै आगै, ठीक है ना? तो कर ले, चल, ले चल, रोटियां भीतर बैठ के खा ले। मैं आड़ै खाऊं, अरे मैं पाणी की डोली भर ल्याऊं पहले एक बार। ओए, के भरया माल रे। कित सै? यो तो कई दिन का है, यो कुछ ना कह। कह तो कोन्या, तोड़ ले नहीं। पाणी पियोगी ना? हाँ। मैं ले आऊं। एक बात सै भाई रामू, करड़ा जस सै तेरे हाथ में भी। या तो बात है यार, काम बढ़िया करां जब्बे तेरे वर्गा को आवैगा, अगर काम खराब करांगे तो कोई भी ना आवै म्हारे धोरै। तो मन्नै देख ले ना, कै साल हो गया आंदे, बता। हाँ, फिर तेरे काम में भी बता दे, कद कमी पाई? कदे नहीं पाई, जिब्बे तेरे धोरै आऊं हूँ भाई मैं। जब तो तू देख के तेरा काम बढ़िया करांगे, देखा था ना, और खंदा होगा तू। बिल्कुल भाई। अर ये तो करीम कारीम भी तो ओरिजिनल ल्यावै है भाई। बढ़िया सौदा ल्यावां भाई हम। पूरे गाम में सब तै टॉप दुकान बनाई ना, तो चीज भी बढ़िया लगा के देवांगे। बिल्कुल। अरे रामू। हाँ भाई साहब। राम राम भाई। राम राम भाई साहब। डाढ़ी खर्चवाणी है। हरीश। बैठ जाओ भाई। ये तो मार लगे बात सर है। अरे, तू आड़ै बैठा था? संजय। हाँ। आड़ै था भाई। एक बात सै रामू, दुकान में सीळक सै भाई, कति सीळी बाळा हो है, कित्ता हो है दो, बाहर तो कति आग पड़ै है, जळ गे मेरे। अरे। एसी लगवा रखा भाई, जय दक्षिण मोरी बाहर तो आग पड़े, आड़ै जम्मू कश्मीर मचा रखा कति। भाई, तू बीमार करा केड़े कश्मीर मचावैगा, मन्नै म्हैस लेणी है, वो साइड दे ही रगड़ दे। अरे इसे, हाँ। अब तू लिया होगा म्हैस ना भाई, मैं डाढ़ी कटा लूंगा। तू बावली बूच में रह के यार। हैं? मन्नै काम जाणा भाई, मेरे तो इतना टाइम ना है संजय। अरे टाइम ना के, अरे वैसे इसनै कितना बरात में चढ़ना है यार। अरे पार्टी में जाणा है, रुक जा 2-4 मिनट। तेरी पार्टियां का ना बेरा बाबा। तो फिर? हाँ, मन्नै ना बेरा पार्टियां का। हाँ, सुथरा तो लाग गया मेरा भाई। क्या रुपये हो गए रामू? भाई, 2200 रुपये हो गए। दिया ये संजय इसनै रे, इसकी बणा दे डाढ़ी। मुंह में आग ना लगाइए, इसने गाम में रहना, खामखा कदे के इसका करड़ी टेंडा टेंडा करिए, इसका चेहरा खराब हो जाएगा नहीं इसका। भाई हिस्सा का के करा तने इसका भाई? भाई साहब, इसका ब्लीचिंग भी कर दी, मसाज भी कर दी, वो थ्री का डिटेन भी कर दिया। 2 घंटे हो गए भाई, लाग गया मने इसके। मेरी तो माड़ी माड़ी छोटी कर दे भाई, मेरी तो कह लेगा, न्यू तो बता दे, कदे मेरे भाई हिस्सा बता दे। भाई साहब, तू है ना इसमें ऐड कर दिया, भाई हिस्सा में तेरी फ्री कर दी मैंने। हाँ, फिर तो कर दे। कित जाण लाग रही है तू इतनी कसूती तैयारी करके? हैं? देख लिए? देख लिए? भर गया पेटा। थारा कोन्या ना किमे इसमें? चुप रह। म्हारा तो कदे सी माया भी कोन्या तने। ठा के झोला चाल पड़ी, म्हारा भी तो क्या फर्ज बनता होगा। छोरे की तनख्वाह ना तम ल्यो हो, अपणियां के चाहे समाया करो, चाहे तै ला के धरया करो, रुपयां की चाहे अपने घरां भेज्या करो। ब्याह तो पहले तू है ना बरत्या करती, छोरे की तनख्वाह ले ली तै के स्यान कर दिया? तो फिर कौन का है स्यान कर दिया? इब मेरी बाबत क्यों रोका टोकी करो हो? क्या ना के रोका टोकी कर दी, कौन सी तने मान ली म्हारी? ब्याह में जाऊं। हाँ तो फिर ब्याह में जा, तो न्यू थोड़ी ना ढोआ ढोएगी तू। न्यू ढोऊंगी मैं तो। अरे इतने दिन पहले कौन जाया करे? जे शर्म कोनी आंदी, भीतर ते लिकड़ लिकड़ आवैगा, ये कित जागा? यो ब्याह में जा है मेरी गेल्या, मने लेके जागा। यार, क्यूकर काम चाल लगा फिर रे? ठेका ले रहे, हाँ। अपना चला लियो काम ज्यूकर चाल न्यू। फिर रोटी खावेगा जब तो न्यू कोनी कहवे तू ये रोटी ना खावे। कद दे दिए तने पलोथणे? ना कौन देवे है? फालतू ना बोले, समझ गई? क्यां तै कोनी बोलूं? हाँ, हम जावां हाँ। क्यों जाओ? न्यू जावां पाया तै। ए, रिश्तेदारी में जब जाया करे बोडिया। अरे, ना के मेरा रिश्तेदारी का। हाँ, जाया करे। इनके ब्याह में 10 दिन पहले आके पड़ी थी वा। हाँ, तो फिर फालतू रांड होगी कोई? ना। फालतू जुबान संभाल के बात करे। ना तो क्या कर देगी? सारा ही काम संभवाया था उसने, देने ठाडा झोला ठोक लिया। हाँ, ठोक लिया। तेरे घर तै ना ले जानती ना। लिकड़ ले आड़े तै। हाँ, जा है, बैग तो ठा लेण दे। ले। शर्म नाम की तो चीज रहे ना रही, काम तो करते हांडे माँ बेटा। ले, फोन भी कर लिए। ये फोन। माई, अच्छी बात नहीं है, यो भी तेरा है घर। चुप रह, फालतू बोलने की जरूरत ना है। मने बेरा है क्यूकर के करना है, सिखावेंगी मने। ना, हम क्यां ने सिखावांगे, बतेरी सीखी पांडी सै तू तै। बुढ़ापा में रोटी दे देंगे के तने, आड़े तो काम चलेगा तेरा। उल्टी आऊंगी, जड़ खोद कर ना जानती, ना भाज कर जानती। काम तो ब्याह में जा रही हूँ, ठीक सै, ब्याह में तो उल्टी आऊंगी। देख, कितनी बोलण लाग रही है, शर्म तो आंदी है कोन्या। टूम ठेकरी भी घाल के ले जाए पाओगी। बेशरम। हाँ, तो जब लेगी हूँ टूम मैं। थारे घर, थारे घर तारी है ना टूम मैं, है ना? ए, उघाड़ी हो के मैं देख रही हूँ। उघाड़ी होगी, तू जुबान संभाल के बोल ले। नंगी बुच्ची सबसे ऊंची। हाँ, तेरे तो फालतू कौन है तो? गुंडी हो तुम दोनों गुंडी। तो गुंडा का गुंडी आया करे। हाँ, तो फिर रहना है। हाँ, रहना है। हरामजादी। हरामजादी, बोलण का तो बेरा कोन्या, न्यू कोनी बेरा बहुआं ने क्यूकर रख्या करें। एक बार बूझी भी कोन्या कि मैं नू जाऊंगी, इतना बाथड़ा बांध के ले जाऊंगी। मैं भी कहूँ उड़ै सत्ते की दुकान पे 4 दिन हो लिए चक्कर काटदी ने, करण के जा है। तू ये पाओगी ना बूझण ने, तेरे ते बूझेगी या। चलो, आ गए। नमस्ते आंटी। नमस्ते बेटी, नमस्ते। जिंदी रह। कित गई तेरी माँ? आज बेटा। माँ! गेट पै आवेगी है। राम राम बेबे। राम राम बेबे। तड़के की बाट देखण लाग रही है आपकी। राम राम बेटा। बड़ी बाट दिखा के ना आयो बेबे। राम राम। राम राम, राम राम, राम राम। चल, न्यू करो फिर, जाओ आप, क्यों काम करण लाग रहे हो, बाट देखण लाग रही थारी बेबे, बैग बांधा तैयार कर रही है। और के, आप तो जाओ। ले आओ। अच्छा। और के? इन हम संभालेंगे। ले सांझ बेटा, तावला आ जाइए बाबू। मैं रख दूँ अंदर। ना, कोई बात ना, आ जाओ बेटा, चल। बेबे, कती ईद का चांद बन गई, मो तो, हैं? के करूं? आज लिकड़ूंगी, तड़के लिकड़ूंगी। न्यू बता। गृहस्थी में तो लिकड़िया ही ना जानता। इब तो दो दो छोरे ब्याह रखे हैं, इब भी तेरा यो हाल सै, हैं? अर मन्ने देख ले, कई दिन पहले जाया करती मैं। बेबे, दो छोरे ब्याह रखे सै, ब्याह होया पाछे है ना, फेर घणी जोबल हो जा है। और बेबे। अर यो तो है ना, ये छोरे ने टेम ना लाग रहा था। कल मैंने इससे कह दी, मैं भाई, तड़के चालना सै तो चालना है। ठीक करया तू इसने ले आई, और तो घणे दिन में आया ही तो साची। और कई दिन में आया है यो। न्यू बता, काम धाम तो बहू संभाल दी है, इब भी तू अपने पल्ले का ताली बांधा रह के। कति तो ताली नहीं रखती। और बेबे, काम धाम की न्यू है, जिसा उन पर बना है, वह कर ले हैं, जिसा मेरे पर बना है, मैं कर लियो हूँ। अरे न्यू बता, संजय का पापा ठीक सै? संजय का पापा भी ठीक सै, संजय भी ठीक सै, और हरीश भी ठीक सै। अरे वो मुकेश तो जहर का, वो आंता ही कोन्या, वो इसा बाहर रहण लग गया। आए, फिर उन्होंने तो चोखे दिन हो गए बेबे। ये आवेगा बेबे। कई दिन हो गए जब बात हुई थी। के करो बेबे, नौकरी का काम ही। हाँ, बस इब भेज रख्या है तो के करां? फिर उसते तो कह आंदी। ए, तू छोड़ सारी बात तां नै छोड़। तू न्यू बता, हाँ। ब्याह की तैयारी किसी चाल रही है? ब्याह की तैयारी? लत्ते लत्ते सिमा लिए? हाँ, सारे सिमा लिए। बेबे, हमने जिसा आवा था इसा कर दिया, बाकी तू करेगी, तेरे हाथ में सै। तन्नै बेरा, मन्नै के ब्याह कर राखे इब तै पहले। ए माँ आगी ना, इतनी चिंता करण की कति जरूरत नहीं, मैं अपना आप संभाल लूंगी सारा काम। बेबे, तेरी मारी तो मेरी नणद भी न्यू बोली, एक दो दिन पहले आऊंगी, तेरी ढब्बण नै बुला लेंगी तो बाकलियां तै। फिर आगी वा? गया हरी लेण। माँ, मैंने कौन था, सांझ नै मैं चला जाऊंगा घरां, तू डट जा ब्याह ताईं। अरे बेटा। फिर लेण आ जाऊंगा। किसी बात करे है, ब्याह के रोज होवे हैं, काम तो सारी उम्र करेगा। और तड़का का दिन बीच में बता, परसों बरात आ जाएगी बेटा। एक तो गावड़ी हथळ हो रही है मेरे, वा दूध कोन्या ना देगी तो सुसरी, ना देण दे। देखिए बेबे। बस, कदे कदे किते किते जा सै बैरण। बेबे, तो हमने पाणी का अवसर है। हाँ आंटी, घर घर के काम कर ले सारे। ए बेटी, खेत नै यो संभाल रहा है। सारी जिम्मेवारी ना। का भी कम है, आपको दो दो बहू रही है रे। हाँ, वह दूसरे छोरा की है ना, इसका ब्याह ना हो रहा। अच्छा। हाँ। तो मैं न्यू माँ चला जाता सांझ नै, इब न्यू हाँ मिल लिए, फेट लिए, हैं? अरे मैं न्यू कहूँ डट जा, तो डट जा का मतलब डट जाए हो, तेरी माँ ने कह दी। तुम बतलाओ, मन्नै न्यू बता दो, होक्का किधर है, ले, मतलब होक्का भर होक्का बैठक में। हाँ, मैं नींबू पानी। हाँ, नींबू पानी बना ले बेटी। थामने भी जिम्मेवारी छोरे पे गेर राखी है घणी। के करूं, तन्नै तो बेरा है, छोरे का जीणा हराम हो रहा है। पर छोड़ा ना इन बातां नै, ब्याह का माहौल सै, टूम टामा का के करया है? टूम टाम तो ल्या राखी है बेबे सारी। अच्छा। अर लत्ता कपड़ा भी, चाह पानी पी ले। हाँ, हाँ, कोई बात कोनी। अरे देश है, भौंके जाण दे, कुत्ते बिल्ले न्यूए भौंक्या करें। इस फोन नै तो धर दे। करूँ, 2 मिनट में करूँ मैं, बाकी टेंशन ना लिए तू। अरे टेंशन तो मेरा हो रही सै। नू भी देख लिया कर, कोई जरूरी बात बतलाऊं था। तो जरूरी काम मैं बताने लाग रही हूँ, जाके खेत में तो रोटी लिया। ओहो, यो बड़ा जरूरी काम होया। तन्नै लग गया मैं रोटी ले आऊंगा? आज ती ले आया हूँ के, जो मैं आज जाऊंगा खेत में? मेरा बस की ना है। आज तो ल्याणी पड़ेगी, डांगर भूखे खड़े हैं, सांझ नै डोके भी ना देगी। चालगी तेरी माँ, न्यू कोनी सोचै, पाछे तै काम कुण करेगा, अर गेल्या वो सांड नै और लेगी है। फिर मेरी गलती सै के इसमें, ले गई सांड नै? वो सांड आड़ै था जिब कहो उसने, जाके उड़ै नाई के बनवाया के डाढी, मन्नै के बेरा उड़ै संग रह्या सै। बालक रह रह्या बता हांडे धक्के खांदा। उड़ै ब्याह में देख लिए, सारी प्लेट मांजेगा, सारे कासण ठाओगा, वेटर तो ही फालतू काम करेगा और बुलायर में जा रहा हो उड़ै वो। हाँ, तो फिर अपणा घरां कर ले, तो सुथरा डाला में दुखी तो ना पावां। हांडे सुसरा देश के होके भरदा, खामखां बेमतलब नै। आ तो जा, जा। देख स्याणी, मेरे बस की नहीं खेत में जाणा। तन्नै बेरा, मेरे सारा शरीर में खसोटणी चाल जाएगी, पहले बताऊं। अपणे इन काटड़ुआ नै खोल दे, दूध पी लेंगे और दो थैली ले आऊंगा तेरी अर मेरी, फालतू भड़क ना लेवै। अरे जब 2 दिन तो करणा ही पड़ेगा। तू 2 दिन की कह है, मैं 1 मिनट को करूँ ना। जब तू ए ना करे तो मन्नै आग लाणी है, खोल दे सुसरिया नै, चराऊंगी खेत में। मेरे भाम खोल चक्की में कर, और मैं तन्नै कहूँ, वा ताई आगे नर ज्ञान की बहू झाड़ू काढण खातर, उसनै कह दे, दूध काढ ले जाएगी और बरत लेगी, कि मैं स्यानी स्यानी करेगी तो कर देगी, ना मन्नै कोई मतलब नहीं स्यानी, बता दी तेरे ती। हाँ तो ठीक सै। हाँ। हूँ कर दूंगी मैं तो, जुकर तू कहोगा नहीं। हाँ, कर ले तू। खामखां मांडे, न मत तगारिया ला लिया, भी न सीरी मनुआड़। संजय, कति अड़ा के खड़ी कर दी, लिकड़न का राह तो छोड़ दे है। आजा बेटी, आराम तै आइए, देख, बावला बंडर। कोई ना। आजा, चलो। चल, चल। आ जाओ, आ जाओ। बेटी, सोला पाए धर दे पहले, देखी जाएगी। तेरा सुसरा बेटी। भाई, मन्नै बता, तू ब्याह में गई थी कि यो के सांग करके ले आई है? झूठ बोल के गई थी म्हारे लग। इब आगी मेरे सारी बात समझ में। बता दूंगी, सीळा करके खा। ये वो बालक आए हैं ना, बैठण दे इन्हें। तो बैठ तो जाएंगे, फिर ये यो धोखा तने करया। क्या का धोखा? कौन सा धोखा? हाँ, केरा कण कोट काट में गई सर की माला ले रहे दोनों जने यो। मेरा ब्याह होया दोनों का। तो ब्याह होया ना, क्यूकर ब्याह होया है? न्यू और पत्रे दिखाऊंगी ब्याह खातर। अब बिहारण ले आई है कि किते तै? तने बिहारण दिखे है यार। आए कितना आई है तू? न्यू हाथ ना लावा, न्यू, न्यू। अरे मैं इसका बाबू सूं छोरा का, तो कम तै कम बाबू आगे बतानी चाहिए। तू बाबू है ना? तेरे ती सारी बात बताई जागी। बताई जागी का क्या मतलब है? ब्याह होण तै पहले होया करे सारी सेटलमेंट। और तो फिर पहले ब्याह लेती, पहले कौन नाटे था इसने? इब आगी तो इब के पछेत होगी, इब भी ठीक टेम पे आई है। मासा जी, के रच दिया यो? के रच दिया? ब्याह रच दिया। मेरे तै बात करो रे तम। के रच दिया? ब्याह रच दिया। दिखता कोन्या तन्नै? ब्याह न्यू होया करे। आज म्हारे तो न्यू होया करे भाई। बात काई होगी किते तै? भाती आए नै, बराती गए नै, बोल्या कर दिया ब्याह। ना तो भातियां की जरूरत, ना बरातियां की जरूरत है। मेरे छोरे की बहू आगी, बात खत्म। तो गाम राम का मीठा मुंह करवावां, करवा देंगे। मीठा मुंह करवा दिया रे, इसका रंग ढंग देखे तो लगदा कोनी। कम तै कम 1.5 लाख रुपये लिए होंगे इसके घरक्यां नै। जितना ही माल खुआ रख्या ना, सारा बुढ़ा लिया। हाँ, के हरीश है, बाबा मुंह नै, करे तूतरू बरगे होठां नै, जिब तै बोला, भाई मैं ब्याह कोनी करवाऊं। तो भाई मजबूरी हो गई थी, तू समझ नहीं रहा। अरे, इन तै बतावांगे के मजबूरी? हमने ब्याह करना था, कर लिया। मैं तो कोई जरूरी नहीं समझती। हाँ, जरूरी समझे कोनी, हम तो तेरे साए कोनी, ये तो गैल लड़ ल्या है ना तू। आज क्यों ऐसा तरह एक है? भीतर आ जा। न्यू भाई, सारयां नै बता दे, तसल्ली हो जा, सारे राजी हो जा रे। ले। हैं? थापा तू भी। गाड़ी चाबी ले भाई। ठीक। न्यू तो ले मदनी फराम हो गया भाई, तीनों एक शहर होगी अपनी, यह देख रहा हो बढ़िया सा, नहीं तो चिंता थी। बराबर का हो गया है थोड़ा हिसाब तै। हाँ, हाँ, हम तो हिसाब तै ही सां। बहू नै खिचड़ी खुआ दे बणा के नै। देख्या बाबू? घाल लिया अच्छा सा। तन्नै तो थापती कोन्या, आप ब्याह ल्याई छोरे नै, एक बै बूझ्या तक भी कोन्या। ये किसे कर्म का होता, सारी ये ना बात ठीक हो जा। भाई, बड़ा है। हिसाब तै रहो, अगली कह के गई सै, और मैं मेरे हिसाब तै सूं भाई। कड़ै फुटेगी। तेरा तो हिसाब ठौड़ ठिकाणे पे कोन्या, तेरा हिसाब नै बिगाड़ दिया सारा हिसाब म्हारा। माँ, ये आपकी वे बहू हैं जिनकी आप तारीफ करदे नहीं छकरे थे, सारी हाण बड़ाई करे जाया करते, पर इन्हें तो बोलण का भी लक्षण कोना। हाँ बेटी, वो कह्या करें ना, जिसे संस्कार हो उसे बात कर लें। अगलियां नै क्याहें का लक्षण कोन्या, पर के करूँ, अपणा कोढ़ अर साम रोड़, ये दूसरे आगे थोड़ी ना बुराई कर सकूँ हूँ। या भी बात ठीक है माँ। चलो, मैं तो फिर भी दूसरी थी, नई थी इस घर में। आपके बेटे तो भी इतना अजीब तरीके तै बोलण लग रहे थे, जो बोलण तन्नै आज देख्या है ना, मेरे बेटे तै तो इस तरियां बोलै थी। तो छोटे हैं ना वे तो। हाँ, वो छोटे हैं, मेरा संजय बड्डा है सब तै, पर मेरे संजय नै ब्याह कोनी करवाया था भाइयां के चक्कर में, अक मेरे भाई पढ़ लिख कर नौकरी लाग जाएंगे और ये पढ़ जाए बस, क्यूकर। मतलब, बड्डे भाई नै तो इतना सोचा छोटे खातर, और छोटे मतलब प्यार तै बोल भी ना सकते। मेरे बेटे ती रोटी भी टेम पे कोना थी बेटी। यो तो वही बात हो रही है, गंगा का आण था और भगीरथ नै जस था। गंगा नै तो धरती पै आणा था, तेरा तो ब्याह होणा ए था, पर ये बीच में ये जो हली जली हुई है, इनके कारण मेरा संजय ब्याहा गया, ना तो इसका कुण परता करै था। माँ, माड़ा मन ना करो, मैं आ गई ना इस घर में, सब किमे ठीक हो जाएगा। तेरे तै किमे ठीक ना होवे, बहुत गंदा बोल रहे हैं। इनकी धक तो मैं ही ले सकूँ हूँ, क्यों इनके बराबर में भूंडा बोलना पड़े है? तू चिंता ना करे, तेरे ती किमे नहीं कहने दूँ, यो भी मैं गारंटी लूँ। तेरी इन बातां तै माँ एक बात तो समझ में आ गई, ये लातां के भूत सैं, बातां तै मान्नै कोन्या। मान्नै ही कोन्या, जब पता तो है, यो हाल हो रहा है इनका, इन्हें कोई रुकणिया टुकणिया कोन्या। छोरे हैं या तले के हैं, बेचारे के करें, इसी बहू मिल रहे हैं के दोबारा? कोई बात नहीं माँ, मैं आ गई ना, इब देखिए, सबने लाइन पे ल्या दूंगी। बस, तू संजय संजय का ध्यान रख लिए, इन तै लाइन पे ल्याण की कोई जरूरत ना है। ससुरे एक दिन इसा आओगा, इन कर दूंगी न्यारी, जयराम जी की। आपने भरोसा है ना मेरे पे? घणा। फिर जब तो मन्नै तू बराबर में आई ना संजय का, इतना जी राजी हो गया, मैं कहा चलो रे, मेरी आत्मा खुश होगी बेबे। बस तो माँ, इस घर खातर कुछ भी गलत ना करूँ मैं, जो भी करूँगी ना, इस परिवार की भलाई खातर करूँगी। बस यही उम्मीद रखूँ हूँ, अब तो इस परिवार नै परिवार बना दे बस, और मन्नै किमे कोनी चाहिए। अच्छा कर लिया आराम, ले मैं साची खिचड़ी बना दूँ। नई नई बहू खिचड़ी खाया करे। अरे एक चम्मच मैं भी खाऊंगी तेरी गेल्या, प्यार प्रेम बना रहेगा। ठीक है माँ। देख तो ली, दोनों टेढ़ी खीर हैं, पर सीधी मन्ने भी करनी आवे। मेरी बात सुन, या इस घर में आ तो गई है, पर ज्यूकर म्हारा राज चाल्या करता ना, वो बरकरार रहना चाहिए। तू चिंता ना करे बेबे, या के सोचा है जेठानी बन के म्हारे ऊपर राज कर लेगी? कोन्या चालण दें इसकी एक भी। पर मेरे न्यू समझ में ना आती, आपां करां तो करां के इब? कोई बात कोना, तू चिंता ना करे, तेरी बेबे है ना तेरी गेल्या, बस तू मेरे साथ रहिए, बाकी मैं खुद संभाल लूंगी। मैं तेरे गेल्या हूँ, ज्यूकर तू कहेगी न्यू ही। पाछे नै मत ना हटिए मंजू। पागल सै के? तो ठीक सै, प्याऊं तने इसके हाथां की चा। क्या चा बना के प्याओगे अपने ताई? तू देखती जा, तेरी बेबे बनवावेगी। अब बुड्ढी रही डिकड़े तोड़न ने बीच में। अरे तू क्यों टेंशन ले रही है? आज ती बुड्ढी की चाली म्हारे ऊपर। सही कहे है। चल तै। आ जा। चा प्याऊं तने। भागवान, यो तने के खटाबा करया सै? मन्नू तो बता दे, तू कुकर ब्याह के ल्याई है छोरे ने? क्यूकर के ब्याह के ल्याई हूँ? अगला का फांसी खाण का राह हो गया था कत्ती। फांसी खाण का? हाँ, जो छोरा रीना ने ब्याहण आवा था ना, हाँ। उनका कत्ती एट ए टाइम फोन आ गया, ज्यूकर तई फिरे होंगे और ई फोन आ जा। वह बोले, म्हारा छोरा तो किसे और छोरी ते प्यार करे सै, और वो तो उसने लेकर भाज गया। इब एट ए टाइम न्यू बता, इज्जत तो माटी में मिलगी छोरी आले की। सबने न्यू थोड़ी ना बेरा है अक के कहानी हुई है, के बात हुई है। वो तो न्यू सोचेंगे, अक छोरी में किमे ऐब होगा, ज्यां तो छोरा ना आया ब्याहण ताई। बड़ा टेम खराब है। चाहे मने तू बुरी मान, चाहे मने तू भली मान, मैं ले जा रही थी संजय ने, और मन्ने तो कह दी, बेबे, इज्जत तक कोनी खिंडाई जा, तू न्यू कर, संजय की गेल्या फेरे दवा। अपनी बेटी है, तेरे घर में रही तो भी तेरी ये बेटी है, मेरे घर में रही तो भी तेरी ये बेटी है। ले भाई शाणी, एक बात बताऊं, तन्ने माणस आला काम कर दिया। तो के करती? इज्जत डाटनी जरूरी थी, लोगां के मुंह बंद करने जरूरी थे उस टाइम पे। अरे 70 ढाल की तो रिश्तेदारी आ रही थी, के कहवां? मेरे इस बात का कोई एतराज कोन्या, तन्ने जो काम करया है ना, बढ़िया करया सा। और ये मेरी भी चिंता हट गई। ये दो तो ब्याह गए थे, यो रह रहा था, हैं? और साची आत्मा तो बताऊं, घणी संस्कारी। मैं न्यू कहूँ, जे शाणा दीवा ला के टोहेगा ना तू, तो भी इसी बहू ना मिले। तो इन बहुआं में देखिए और इस बहू में देखिए, फर्क न्यारा ए दिखेगा तने। जिस तरह ते अंधेरे में घी दिख्या करे ना, वो फर्क सै। ठीक सै, ब्याह दी थ्या दी, कमाओ खाओ। और सब तै बड्डी बात है, मेरा बेटा लपेट्या गया, मेरा सारी जिंदगी न्यू रहे है, मेरा बड्डा कुंवारा रह गया, मेरा बड्डा कुंवारा। और तू भी इस दारू ने छोड़ दे। देखी के सुथरी तरियां बैठा तो आज कड़ पी रहा सूं। सोफते में बैठा है, मन्ने भी अच्छा लागे। शाणा मेरा भी जी दुख पावे, तू पीवे जब, कदे तो उस नाले में पड़ा, कदे उस नाले में। फलाने तेरा बाबू ने ठा लिया वो, दिकड़े तेरे बाबू ने। कोन्या पीऊं, बस रोण लगी, बता। हाँ माँ, सब ठीक है आड़े, और जो ठीक ना है, उसने तेरी बेटी ठीक कर देगी। तू मेरी चिंता ना करे। हाँ, ठीक है माँ, फिर करूँगी बात। धर दे इस डोबर ने, अर खड़ी होकर काम कर ले। किस तै कही तने? तेरे तै कहूँ, और कोई ऐसा दिखा आड़े तने? तो मैं काम क्यों करूँगी? काम करण खातर घर में तम रही। हम काम करांगे, तने ऐसा लागे है? क्यों? मैं तो जिठानी हूँ थारी, तम देवरानी हो, और मेरे ख्याल में छोटी ये काम करया करें। कौन माने तन जिठानी? मानन ना मानन ते के हो है? है तो संजय का छोटा ही भाई जिसकी बहू है तू। जाणदी कोन्या तू हमने, के चीज हम। जाणदी तू भी मन्ने कोन्या। बाकी तेरी जानकारी खातर बता दूं मैं, 2 साल कराटे चैंपियन रह ली मैं। ये हाथ ने बड़े डाल उठे हैं। तू मेरे ऊपर हाथ ठाओगी? फिर नहीं मिलनी मत देखी होंगी तने। हैं? स्याणी बने, स्याणी। रेखा ने भी सही सोड़ सी भर दी। मन्ने दिखा रेखा के काम ने नाटगी होगी। ठीक चापता बांध दिया हम दई। और ठीक सै, आगे ते क्या ना नाटन आ गई म्हारे काम ने। हाय, क्या हो गया? कुछ ना, भरया ही सोड़। फिर ना टूटी टूटी क्या तो हो रही है? ए, मोटी ठाडी कितनी है, मेरे भी हाथ में दर्द हो गया। जाता है। अच्छा। हाँ, तू तो बड़ी अकल ठिकाने ला दी उसकी। सही करया तने तो यो। मन्ने बेरा था मेरे बेबे काम में कच्ची छोड़े ही कोन्या कत्ती। हाँ, जा इब चा बना ले। चा तो तू उसके हाथ की प्यावे थी रे। ए, घणी मार दी ना, घणी कूट दी वा। उसकी आसंग कोनी, आज तो तू ही बना ले। ठीक सै, कोई ना, इब अपने काम ने तो ना नाटेगी आगे तै। हाँ, ये ना नाटे। सही काम बन जाता ना तै। ठीक सै। बेबे। ए। चाय ले आऊँ मैं गर्मा गर्म। हाँ। खप्पर भरणी रांड तो कसूती ते ही तोड़ दी। मंजू, एक काम कर, माँ नू कह एक चाय बना दो, एक कप बाबू की, एक माँ की, और एक कप मेरे खातर। फट दे चाय बना दे। मैं चाय बना दूँ? तेरे अलावा कोई है तो कोनी रसोई में, तेरे ती कहूँ हूँ। भूल गई रेखा की मारने, अपनी बना ले अर पी ले। नौकरानी सै अर नौकरानी बन कर रहिए, नौकरानी तो तू है अर नौकर है तेरा खसम। मैं अर नौकरानी इस घर की? जड़ ती मेरे याद आवे है, मैं इस घर की बहू हूँ अर थारी जिठानी हूँ। तो जिठानी आले रोब जमाना चाहे तू म्हारे पे? कोना चाले तेरा डिठोरा, अर ना थापते हम तने किमे भी। मैं नू कहूँ हूँ, बड्डा की इज्जत कर लोगी ना, तो उस्से में थारी भलाई है। अर मैं नू कहूँ हूँ, म्हारी आगे आगे टहल बजाओगी ना, उस्से में तेरी भलाई है, ना तो बुलाऊं रेखा ने। के करेगी रेखा, हैं? काल तो अपनी सोड़सी भरवाई थी उसने, अर आज भरवाओगी तू। टिकाई तो कहन लग रही हूँ, कर ले काम, कर ले काम, समझ में बात कोनी आ रही तेरे। कोना करती। रेखा, बुलाऊं के? कोना आवे वा। मैं नू कहूँ हूँ, डट जा। कोनी आवे वा। तेरे हाड टूट जाएंगे खामखा के तेरे। तो तेरे टूटेंगे। मैं नू सोचूं, मानने जावे रे। लगा इसका नंबर आ गया। बहू के दारा संग आ गया तै, जी तै मार देगी एक दिन। इस समस्या तै तो माँ ही बचा सके है। माँ के पायां में पड़ना ठीक रहेगा। रीना ए। हाँ माँ। ए बाबा, थोड़ा गोबर है बेटी, वो गेर आऊँ हूँ। वो भैंस खुली थी ना, शांति सूख का कति जमा। तो तू क्यों गेर का आओगी गोबर? घर में तीन तीन बहू रही, वे गेर आऊंगी। कोई ना। हाँ माँ, सही कहा है, मैं गेर आऊंगी। ना माँ, मैं कर आऊंगी गेर का तो सारा। हाँ, मैं भी कर आऊंगी माँ। कहूँ थी रे माँ, तीन तीन बहू हैं, कोई सी भी ना नाटे है। बूंदाबांदी का मौसम हो रहा है के? ना माँ, घाम लिकड़ रहा है। मैं तो सोची बादल हो रहे हैं। हाँ, हाँ। आज क्यूकर राम बरसेगा भाई। देख एक बार, मैं सपना तो नहीं लूँ, चुटी चुटी ना दर्द भी हो है। माँ, हकीकत है, सपना कोनी, सारा काम कर लेंगे हम, गेर का भी, घर का भी और खेत का भी। बस माँ, इस तै बचा ले हमने, म्हारा इतना जाथर ना। के कर दिया? वो कही थी माँ, लातां के भूत हैं, बातां तो ना माने, बस वो हथकंडा अपनाया था, इतनी बार में समझ में आ गई। बस। ना माँ, कर लिया करांगे सारा काम आगे तै। अच्छा। ये मीटिंग सी बैठा ली। मीटिंग के, ये दोनों बहू न्यू कहा, गेर काम कर का आया करांगे काम। गेर का नहीं, घर का भी करेंगी, रोटी टुक्का भी करेंगी, तेरे पाँव भी दाब्या करेंगी सांझ ने, है ना ये? है ना? हाँ, हाँ। ये तो भाई अच्छी बात है, मिलजुल के कर लियो, तावला काम बन जा घर का। और तेरे बेटे की भी इज्जत करेंगी, बडले की। अच्छा। हाँ, माँ। संजय की है? हाँ, हाँ, माँ। अच्छा, चलो, ये बस भगवान। माँ, इसने कह दे, म्हारे मारेगी नहीं। ओहो, काम करोगी आगे तो आगे, बता मैं क्यों मारूंगी माँ, बावली थोड़ी हूँ मैं। बड्डी जिठानी है, के बात होगी, एक आधा थप्पड़ चपटू मार दिया था, न्यू सोचा करो, अगर म्हारी माँ ने मार दिए। और? हैं? है ना? और ना भाज भाज का काम कर लोगी तो ये इसका के दिमाग फिर रहा है। तो देखो वो गेट रहा और गेट में तो लिकड़ दे, आगे घेर पाओगा। हाँ। जाओ फिर। मैं जाऊँ हूँ, मैं कर मैं भी जाऊँ। हाँ, हाँ, हाँ। दोनों जने लाग के करोगे तो अच्छा तो काम बनेगा। ये काम कर पाऊंगी? हाँ माँ, देखिए तो तू और बाबू। बेटी, तन्ने तो बहुत बढ़िया काम करया। एक काम और बढ़िया करना पड़ेगा बाबू। के बेटी? देख, तेरे पे मैं वो हाथापाई आला हथकंडा अपना नहीं सकती। जौन सी या दारू दूरू पीवे है ना तू, इन्हें छोड़ दोगे तो ठीक रहोगे, ना तो फिर रास्ता कुछ और काटना पड़ेगा मन्ने। नहीं, मोर मैं तो बेटी आज तो छोड़ दी। मोर बनाओगी बस। ना, कोनी पीऊँ, मैं हाथ जोड़ बेबे, आज पाछे ना मैं तेरी गैल लाग के इसकी गैल, जब दारू पी रे पाओगे ना, इसके टांग बांध कर ना उल्टा लटका देंगे, ठीक है ना? नाट गया रे। बस तो फिर यो घर बन गया स्वर्ग, है ना? ठीक है भाई। ए रीना, साची बेबे, मैं तन्ने कहूँ, भला हो, जित्ते तेरा रिश्ता खत्म होया, तू म्हारे आगी। हाय, इसी इसी लुगाई सुधार दी तन्ने। मेरे तो जच्चा भी ना थी, ये सुधर जाएंगी। बेटी, पूत भला। ए माँ, हाथ क्यों जोड़ा है, मेरा अपना परिवार था, कोई बात कोनी। बहुत बढ़िया काम करया। इस बात खातर ना, आज मड़ा गोलदाना बनवा लिया, ताता ताता प्रसाद बांटांगे। और आजा, मंजू तेरे ती चाय बना के जा रही है, चाय पीवांगे। अच्छा, आजा बाबू, तेरे ते भी भेजा, हाँ। हाँ, मैं ले आऊँ तो।